ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग ललित साहू के जय जोहार। राज्य के पूर्व मुख्यमंत्री अउ जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के अध्यक्ष अजीत जोगी के बेटा अमित जोगी ला आज बिनिया पुलिस ह गिरफ्तार कर लीन। खबर के मुताबिक, अमित जोगी ला बछर 2013 के विधानसभा चुनाव के दौरान नामांकन के समय कथित फर्जी जन्म प्रमाण पत्र जमा करे के आरोप म मरवाही सदर ले गिरफ्तार करे गिस। ए मामला म अमित जोगी डहार ले पेंड्रा रोड के व्यवहार न्यायालय म जमानत याचिका दायर करे गिस, जिहां प्रथम श्रेणी न्यायिक दंडाधिकारी असलम खान के कोर्ट ह सुनवाई करत याचिका ल खारिज कर दीन। एखर बाद अमित जोगी ल 15 दिन के न्यायिक रिमांड म जेल भेज दे गे हे। अदालत म सरकार कोति ले सरकारी वकील संजीव राय ह पक्ष राखिन। उहें, अमित जोगी ह वकील नी लगा के खुद अपन पैरवी करिन। बताय जाथे कि भाजपा नेत्री समीरा पैकरा डहार ले अमित जोगी के खिलाफ धोखाधड़ी के मामला दर्ज कराय के बाद श्री जोगी के गिरफ्तारी करे गिस। दंतेवाड़ा विधानसभा उपचुनाव खातिर प्रचार प्रसार ह अब तेज होगे हे। कांग्रेस के उम्मीदवार देवती कर्मा ह अपन नामांकन पत्र जमा करिन। ए मौका म प्रदेश अध्यक्ष मोहन मरकाम के संगे संग पार्टी के बड़का नेता मन ह मौजूद रिहीन। उहें, बहुजन समाज पार्टी डहार ले प्रदेश अध्यक्ष हेमंत पोयाम ल अपन उम्मीदवार बनाय गे हे। पोयाम ह अपन समर्थक मन के संग नामांकन पत्र जमा करिन। भारतीय जनता पार्टी ह स्वर्गीय भीमा मंडावी के गोसाइन ओजस्वी मंडावी ल उम्मीदवार बनाय हे। श्रीमती मंडावी ह काली अपन नामांकन पत्र जमा करिन। ए चुनाव खातिर काली 4 सितंबर तक नामांकन पत्र भरे जा सकत हे। ओकर बाद परन दिन 5 सितंबर के नामांकन पत्र मन के जांच करे जाही अउ 7 सितंबर के मंझनिया 3 बजे तक नाव वापिस ले जा सकही। उहें, 23 सितंबर के बिहनिया 7 बजे ले मंझनिया 3 बजे तक वोट डारे जाही। सुकमा जिला म आज आठ झिन माओवादी मन ह आत्मसमर्पण कर दीन। एमा दू झिन माओवादी ह मिलिट्री बटालियन के सदस्य हरय। पुलिस ले मिले खबर के मुताबिक, एमा ले दू झिन माओवादी ऊपर 8-8 लाख रुपया अउ दू झिन माओवादी ऊपर 1-1 लाख रुपया के इनाम घोषित रिहीस। पुलिस अधीक्षक अउ केंद्रीय रिजर्व पुलिस बल के अधिकारी मन के आगू म ए माओवादी मन ह आत्मसमर्पण करीन। उहें, बीजापुर जिला के टेकमेटला गांव ले पुलिस के टीम ह एक झिन माईलोगिन माओवादी ल गिरफ्तार करीन। राज्यपाल अनुसुईया उइके ह काली नई दिल्ली म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ले भेंट करीन। ए दौरान ओमन राज्य के माओवाद समस्या के संगे संग कई ठिन मुद्दा पर गोठबात करीन। प्रधानमंत्री ह श्रीमती उइके ल किहीन कि ओमन छत्तीसगढ़ के विकास खातिर जम्मो वर्ग ल संग लेके काम करय। राज्यपाल ह प्रधानमंत्री डहार ले करे जात जम्मो काम मन के बड़ई करीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली गणेश चतुर्थी के मउका म 45वां अखिल भारतीय चक्रधर समारोह के शुरुआत करीन। ए दौरान श्री बघेल ह किहीन कि महाराज चक्रधर सिंह ह अपन गीत संगीत अउ नृत्य कला के माध्यम ले मनखे मन के मन म बसे हे। मुख्यमंत्री ह किहीन कि छत्तीसगढ़ी संस्कृति ल बचाय खातिर छत्तीसगढ़ी लोक तिहार मन ल बने उछाह ले मनाय जात हे। 10 दिन तक चलइया ए कार्यक्रम म हरेक दिन जाने माने कलाकार मन ह अपन कलाकारी पेश करही। आज राज्य म नुआखाई के परब मनाय जाथे। ए तिहार ल नवा फसल के स्वागत म मनाय जाथे। ए मौका म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राज्य के जनता मन ल नुआखाई के हार्दिक बधाई दीन। ओमन किहीन कि गांव के खुशहाली अउ सामाजिक संबंध मन ल मजबूत करइया ए तिहार ल ऋषि पंचमी के दिन मनाय जाथे। मौसम विभाग डहार ले अवइया 24 घंटा के दौरान राज्य के मध्य अउ दक्षिण भाग म एक दू जगह म भारी वर्षा होय के चेतावनी दे गे हे। मौसम विज्ञान केंद्र के मौसम विज्ञानी ह बतइन कि प्रदेश के कई ठिन जगह म मध्यम वर्षा के संग भारी वर्षा हो सकत हे। आज मंझनिया राज्य के कुछेक जगह म वर्षा होय के समाचार मिले हे। एती बिलासपुर म आज गाज गिरे ले दू झिन मनखे के मौत होगे। बताय जाथे कि ये दूनों झन मनखे मन ह बाप बेटा रिहीन। मिले खबर के मुताबिक सीपत थाना क्षेत्र के खैरा गांव म दूनों झन बाप बेटा ह खेत म काम करत रिहीन। उही समय अचानक गाज गिरे ले दूनों झन के मउकच म परान छूट गे। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री भूपेश बघेल के निवास म हरेक बुधवार के होवइया साप्ताहिक कार्यक्रम जन चौपाल भेंट मुलाकात के कार्यक्रम ल काली नइ करे जाय। राजधानी रईपुर म आज ले राज्य स्तरीय आकलन अउ प्रश्न पत्र निर्माण के प्रारंभिक कार्यशाला शुरू करे गीस। अउ जांजगीर के छोटे अमेरी गांव म सांप के चाबे ले एक झिन जवान लइका के मौत होगे। ए जिला म पाछू 2 महीना के दौरान सांप के चाबे ले करीबन 15 झन मनखे मन के मौत होगे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। हमर हिंदी समाचार बुलेटिन ला संझा 7 बज के 5 मिनट म सुन सकत हव। जय जोहार।